सवेरे फिर मैं तो सब तै पहले उड़े आश्रम पर देख्या, दरवाजा बंद है, इब खुला नहीं है। अपने उड़े तले बैठ गया, मैं खुलेगा जब चालेंगे। खुला दरवाजा, बहन जी नहा धो के तैयार तुर हुई अपने क्लास खातिर। मॉर्निंग क्लास सवेरे होया करदी 5-6 बजे से। तो उड़े गए, मन्ने देख के वा बहन जी इंचार्ज थी, वा उस कोर्स देण आली पै छोह में आगी, तन्ने नया जिज्ञासु क्यों बुला लिया? सात दिन होए हैं, इसने और सीखण दे। जब उन दिनां में ऐसा नहीं था कोई नया आ जाओ क्लास में, पुराना हो जा। ये भी नया बुला लिया, इसकी क्लास एकले की तू ए करवा, उन्ने कह दिया। तो अगले दिन भी फिर मैं टाल क्या न करूँ था, मन्ने तो सब किम पा गया। अगले दिन अपना यो जो चंडीगढ़ आला भाई था, अब शरीर छोड़ गया, वो इंचार्ज था, दीदी कड़ै गई, अमीर चंद भाई। अमीर चंद भाई, वो आ रहा था, क्यों थोड़े सेंटर थे। जब अमीर चंद भाई आ गया तो पा गया, बोले, आज इसकी क्लास अमीर चंद भाई करवाओगा। अमीर चंद भाई और मैं दोनों बैठ गए अलग कमरे में। अमीर चंद भाई की भी अवस्था अच्छी थी, ठीक ना थी, बाकी मेरी तो थी ये। मन्ने वो अमीर चंद भाई का स्थूल शरीर ना दिखे, उसका फरिश्ता रूप दिखे। तो बाबा कई बै न्यू कह ना, वा घटना थी कि थारा फरिश्ता रूप हो जाएगा तो थामने और भी फरिश्ते दिखेंगे। के तो न्यू मन्ने वो फरिश्ता दिखे था, के उसकी अवस्था फरिश्ता जिसी थी, आकारी में एकदम लाइट के शरीर दिखे। मन्ने तो अपना महसूस होए था मैं लाइट का हूँ। वो भी हैरान पाछे कि भाई यू अच्छा जिज्ञासु मिला आज, इसा तो कोई भी ना मिला था। एकदम 7 दिन में इसकी या फरिश्ता स्टेज हो रही है। क्यों दृष्टि ते बेरा पटे उस्से की बेशक झपकूं, मैं तो अचल अडोल था ए, मेरी पलक नहीं झपक्या करदी उस टाइम। सारे दिन बड़ा अजीब मामला हो गया था। बाकी खुशी का कोई ठिकाना नहीं, मस्ती, नशा। तो फिर घोषणा हुई, भाई दिल्ली में एक भट्ठी होवेगी, जिसने जाना हो वो जा सके। मन्ने तो सब ते पहले हटाया, क्यों इसे काम में भाई किते भेज दो, अपनी तो यह अवस्था थी। और उस टाइम सारी जो ये दादी थी, उस टाइम यंग भी थी और सारी उस भट्ठी में थी। ऐसी भट्ठी फिर और नहीं देखी। एक छुट्टी थी, एक पुराना स्कूल, कोई स्कूल था उड़े दिल्ली का, उसमें सारा अरेंजमेंट था। उन दिनां में एक दिन किसी ने भी बाहर जाण का सवाल है नहीं। उस समय क्लास, योग, क्लास, योग, सारा दिन यो ही चाले। और उसकी मन्ने बड़ी जरूरत थी जी, सारी पूर्ति होवे। बस 1 घंटा हम बस सब्जी सब्जी काटण का लिया करदे, करमणा सेवा, सारे जितने भी पार्टिसिपेंट्स थे उसमें। बाकी यो ही क्लास और योग, क्लास योग। उसमें मन्ने किसे में कौन सा साक्षात्कार हो, किसे दादी में किसा है, किसे में किसा है। बड़ी गजब की चीज़ थी वो। मेरी अवस्था, मेरी खुराक थी वो, बड़ी ज़रूरत थी आत्मा ने। मैं उड़े होके तृप्त, फिर भट्ठी खत्म, वापस आए और मैंने पीछे बेरा दे दिया था। मैं कहा, भाई, एक मेरे भाई तई, अक तू तेरी भाभी ने बालकां ने ले आइए, मैं तो दिल्ली जाऊँ। वो गया भी, पर वा मरोड़ी उसमें कसूती थी, क्या ना हो थी ना, जरूरत होगी तो आप पाओगा तो ले जाएगा, ना तो कोनी आई। फिर मैं आया जब मखा इब तो मैं गया। फिर मेरे याद होने, तन्ने तो यू मिल गया भगवान, मन्नै तो फिर सारा तो लिटरेचर खरीद लिया था उड़ै, जितनी भी किताब छपी हुई थी सारी, उनका अध्ययन भी जुट गया। अर फेर मखा इनका बाळकां का क्यूकर के होगा, इननै भी मिल जा तो फेर बात बणै। तो मैं उन्नै ल्याके नै रोहतक डाट लिए वे। मखा बाळकां नै मैं संभाळूं हूँ, पार्क था उड़ै नजदीक, अर तू लेसन लिया, कोर्स ले तू। बता दी थी बहन जी तै, मखा न्यू कोर्स देणा। वा अनपढ़, उसकै कोर्स समझ में नहीं आया। दिन तो पूरे करे, 7 दिन। पर फेर वापस आए घरां चालण खातर, मखा देख लिया मन्नै इसका मूड तो बदल गया, इसकै समझ में कुछ नहीं आया, उल्टी पुट बैठगी। क्यों, माता जी थी सांवली अर बहन जी थी गोरी, इसकै न्यू जचगी, यू तो इनकै चक्कर में हो के दे। या बणी, या तो ये बणी तो बणी, मेरा के खोट है? और बांगी होगी। अरे एक उसनै म्हारे आपस में अंतर कई चीजां का था। ब्याह में मिली थी गूठी, साइकिल, गूठी, घड़ी, ये मिल्या करदी उन दिनां में। तो वो मेरे भाभी थी तीन, क्यों मैं सारां में छोटा, चार थे हम, छोटा, सब तै छोटा मैं। मन्नै संसार का ज्ञान भी कम था। तो वा गूठी हुए उसनै तो रिफड़ के न वा मेरे आली ले ली गूठी। मखा ले घर में आई है चीज, मन्नै कोई शौक शाक था कोनी ये गूठी गाठे पहरण का न और क्या है। मैं ले ली, ले ली, घर की चीज घर में है, सीर में होंगे तो जो किमे चीज आओगी भाई सबकी होगी घर की, मेरा यू विचार था। पर माता जी न्यू देखी कि या गूठी हमने दी थी, ब्याह आली गूठी, या क्यों ले रही है? वा और दूसरी पुट बैठगी खराब। तो इस तरह की मानसिकता में तो खामखा का बांगापण, इसका मेरे पै के इलाज हो? समझाण की कोशिश करो तो वो समय आने पर आपै दूर हुई थे। अक या तो अनजान है, इसनै बेरा कोनी। तो जब फिर विरोध हो गया शुरू, उसने कोशिश करी कि यो ना जावे न, ओम शांति में ना जावे, यो छोड़ दे इस ज्ञान ने, न्यून कोशिश करण लागी। मन्ने कई बार कह दी, देख, इस बड़ मन्ने टाल करवाण की कोशिश ना करे, भगवान कोई छोटी बात कोनी, मन्ने गया मिल। अर ये ब्याह बंतर बालक चीलक ये तो जन्म जन्म दुनिया के हैं, जेर खिंडी हांडण लाग रही, इसते के हो जाएगा? मैं टाल कोनी करूं, तू क्यों कोशिश करे है घणी? तेरी मर्जी, तन्ने और ब्याह करना हो और कर ले, अर तन्ने बालक छोड़ने हो मेरे धोरे छोड़ जा, अर तन्ने सारे लेने हो वह ले ले, तन्ने आधी तनख्वाह लेनी हो वह ले ले, बाकी मन्ने या चीज कहण की जरूरत कोनी, मैं हटूं कोनी। या चीज कई बै मौके आए जब बै मन्ने याद, या दोहरानी। आखिर उसके कोनी पर बसाई। और भी उसने जो मन्ने दिखे, दुनियादारी का ज्ञान था नहीं, मन्ने नारी चरित्र के हो है, वो उस टाइम देखे। उसने अपने सारे बाजे बजाए जो हो सके, लेकिन मेरे के असर हो था अचल अडोल। तो मन्ने फिर 79 में एडमिशन ले लिया बीएड खातर, क्योंकि बीए करी थी मन्ने और बिना परमिशन करी थी। सरकार के नियम कुछ ये अटपटे थे, ये तो सारे खुली होगी, लेकिन उस टाइम सारे लागू होते। बिना परमिशन, बिना छुट्टी ले बीए करी। उसकी बंसीलाल का एक आदमी था रिश्तेदारी में, उसने शिकायत कर दी मेरी। और उसमें मेरी पेशी खातिर चिट्ठी आंदी, लेकिन मेरा नशा था दफ्तर में, कोई ना कर करा लेंगे, के है, और घणे ते घणे थोड़े पीसे कम दे देंगे, ले भगवान मिल रहा है, के जरूरत है। मैं गया ही नहीं, दफ्तर में नहीं गया, क्याहें का जवाब नहीं दिया मन्नै किसी चिट्ठी का। दफ्तर आले भी परेशान हो गए, यो अच्छा आदमी भाई। ना तो इसी होया पाछे नौकरी नै खतरा हो रहा, यू सरकदा ए नहीं। उननै गुस्सा में आके मेरी दो इंक्रीमेंट बंद कर दी, परमानेंट कर दी, कर दी। उस टाइम 5 रुपये इंक्रीमेंट, 10 रुपये घाट सही, भगवान मिल रहा रे, इसकै आगे ये के चीज है। तो यू चाली गया। तो फिर उसने एक दिन, मैं शाम नै पढ़दा, बीएड में एडमिशन था, वो अपने लेटी रहंदी। एक दिन यूं बोली कि आंख लाग गई उसनै, "कितने बजे हैं?" मैं, "इतने बजे हैं, बतो 9-10 कितने बजे?" बोले, "मन्नै तो वो तेरी किताब में फोटो है, तेरा बाबा दिख्या है।" मैं, "कौन सा था?" दिखाया, ब्रह्मा बाबा दिख्या। बोल्या, "मैं नजदीक तो आ गई, लेकिन बीच में एक पर्दा सा न्यू हो गया कि बच्ची, इब तू मन्नै अच्छी तरह दाऊं कोनी देख सकेगी, इब तेरी प्योरिटी की स्टेज कम है।" लेकिन उसके या चीज लाग गई कि यो तो मामूली खेल कोनी, अवस्था उसकी सारी बिगड़ गई, सारी गलतफहमी लिकड़ गई कि यू ठीक है। 3 साल लाग गए इसमें संघर्ष में खूब, और उस संघर्ष के बीच में सारा कुणबा रूस रास गया कि वो रोवे पीटे और बालक भी गैल रोवे। अब ये घर के फेर न्यू कह, "भी तू के फंड कर रहा है यू? अपना छोड़ छाड़ टाल करे न, तू अपने बालक संभाले ने।" न्यू मन्नै समझाण लाग गए। मैं गंभीर अपने, मेरा ऊँ असर कोनी हो। बस न्यू कह दिया, "बस मन्नै भगवान मिल रहा है, थम मन्नै समझाण की कोशिश ना करो, मिलना हो तो थम भी चालो।" मैं उल्टा इस बल कहूँ, वो सारे बस छो में आंदे आंदे ये आड़े तोड़ आ गया कि म्हारे तू नहीं बड़ेगा और म्हारे डोले नहीं चढ़ेगा, म्हारी देहली नहीं चढ़ेगा, म्हारे डोले नहीं चढ़ेगा। बस तोड़ हो गया, ठीक सै, ठीक सै, ना आइयो थम, मैं नहीं आऊँगा। आड़े तोड़ हो के कुणबे तै फ्रंट हो गए। इस बीच उसके यू ब्रह्मा बाबा दिख्या तो पहले, दिख्या पाछे फिर तो वा भी न्यू बोली, "मैं टाल कोनी करूँ, थारा छोरा बेशक टाल कर जा, मैं कोनी करूँ टाल।" फिर तो वा पक्की होगी। तो फिर तो साथ शुरू हो गया। फिर मेरे लिए चैलेंज हो गया कि इसने क्याहें का बेरा तो कोनी, ज्ञान का न भक्ति का। इब सेती चलाऊं क्यूकर या, इसके निश्चय तो आ गया। इसने साथ क्यूकर लेके चालूं जो इसमें सहयोगी बन जाए, मेरे लिए चैलेंज हो गया यो। अक बाबा ने या दी है या साथ खातिर दी, तो मन्नै उसका स्टैंडर्ड उठाण खातिर भानगढ़ था, मन्नै कहा, "तन्नै रामायण सुनी है?" बोल्या, "ना।" "महाभारत सुनी है?" "ना।" कि किमे भी ना सुन राख्या था, बस अपनी गाड़ी जोड़ दी और अपने खेत का काम। क्योंकि या दूसरी कमाल की बात थी कि वो 10 बाहण पैदा हुई, 11वां भाई पैदा होया। इतनी लड़की, और जब उनके नाम, उसका संतोष, एक का भतेरी, ये सारे भूंडे भूंडे नाम उनने धर के देख लिए, और जितनी होनी थी उतनी हुई। तो वा फिर साथ तो होगी, फिर रोक टोक उसकी बंद होगी। लेकिन मखा इसने सिखाऊं कड़े तै, तो उड़े मन्नै रामायण सुनानी शुरू करी इस ताहीं भानगढ़ में। उसने बेरा पड़ गया, और जो मंदिर में आया करदी, खासकर पहले तो सेठानी थी, वो आया करदी, पानी पात गेर जांदी, आरती बुरती करदी। तो उन्नै बेरा पट्या मास्टर रामायण सुनावै है। मेरा अभ्यास था, ये आड़े में छुट्टियां में आड़े बैठक में सुनाया करदा, तुलसीदास की रामायण गा के ना, तो उड़े मन्ने वो शुरू कर दिया, मखा या सीख जाएगी, बेरा पटेगा किमे तो। और आण लागी, वो उड़े कमरा भरण लाग गया। गाम की और माता आण लागी सारे, यो नए ढंग का सत्संग शुरू हो गया। मन्ने रामायण सुणांदी सुणांदी तकरीबन पूरी कर दी वा। कितने दिन में इतने इसके जी सा आवे, इसके समझ में आवे सारी की ये कहानी रामायण की सुनी राखी थी, बढ़िया तो लागे। मैं उसके साथ साथ ज्ञान में इसने थोड़ी थोड़ी ढालना शुरू करया। देखो, अपने युगल को चलाना बहुत बड़ी बात है, या चैलेंज है इस ज्ञान में, और मैं उसमें सफल रहा। थारे आले इसे तो कोनी होंगे, जिसे मेरे एक तो दसां पर, दसां में, अरे एक दिन स्कूल का नहीं बेरा, क्यां का नहीं बेरा, और फिर भी वा देखो चला दी। न्यू तो के कहूँ, मन्ने चला दी, ब्रह्मा ना दिखे तो मेरे बस की तो बात थी कोनी। क्योंकि मन्ने देख्या है इतने जीवन में साथ रह के, भगवान तो कहवै है मन्ने, मैं जिसा हूँ जो हूँ, मन्ने कोई कोनी समझता। मैं या अनुभव तो कहूँ, किसे नारी ने भी कोई नहीं समझ सकता पूरी तरह। चलाना और अपना बस में करना तो दूर की बात है, उसको समझ ही नहीं सकता। या मैं अपने अनुभव तै बताऊं। और हूँ असल में तो ज्यूकर मैं पहले दिन कहूँ था, भाई, मन्ने कौन कितना जाने है, ब्रह्मा तो कोनी देख्या थमने। भाई, फॉलो फादर करा, हाँ, ब्रह्मा ने फॉलो करो, वो तो देख्या कोनी, क्यूकर फॉलो करोगे? थम मन्ने तो रोज देखो हो, मन्ने कितना जाणो हो, जाणे बिना फॉलो क्यूकर करोगे? भाई, इतना जाणो है, एक आदमी है बूढ़ा, आड़े तख्त पर बैठ के बोले है एतवार ने, इतना ही जाणो हो, और के जाणो? तो कोई किसे ने कोनी जानता, अपने अपने धुन में चले जाए। सारी उम्र न्यूए लिकड़ जा है, किसे ने किसे ने जानन की फुर्सत है कोनी। सबकी अपनी अपनी दुनिया है, उसमें रमण करें। तो पूरा तो नहीं, बाकी सहयोग का ही उसने इतना सहयोग करया, फिर तो वो समर्पित रूप से सहयोग हो गया। फिर मन्ने उसकी शक्तियां का बेरा पट्या। पूरी तरह तो नहीं कह सकता मैं जान पाया, बाकी उसमें गजब की शक्तियां थी। उसने डर का बेरा ही ना था। उसका जड़े मन्ने फायदा भी होया, मन्ने नुकसान भी बहुत होया। के मजाल कोए उसने दादी बिना बोल दे कोए जाट गाम का, उड़े लड़ पड़े। अब तू की ढाल बोल्या, अब तू की ढाल बोली। दादी बोलना हो तो बोलिए, ना तो अपना तू राजी, मैं अपना राजी। इतना कसूती। एक गाल में जितने हो, आज इसते सारा ते सींग फंसा ले। ऊं खरी, ऊं 16 आने खरी, 100% खरी। सारे ढाल। व्यवहार में के मतलब, किसे सेती जाओ तो एक एक पीसे का हिसाब करे, उतरती। कसूता खर्यापण उसका, लेकिन डरे कोनी। मैं न्यू सोचूं, मखा एक एक ने क्यों टांगे तू सारा, कई जगह मोर्चा लेगी, मैं कड़े कड़े फंसूंगा मैं साथी। मन्ने नौकरी भी करनी है, मन्ने ये और काम भी करने हैं। तू मुकदमे रोज कई इकट्ठे कर ले है, तो इसलिए इस चीज की मन्ने बहुत घणी परेशानी होया करदी। गाल में एक ते भी रिसाई नहीं रखे। तो उसने भय का ही कोनी बेरा था। फिर जान दी, मेरे बीएड में पीसे खर्च हो गए सारे जितने जमा थे, क्योंकि आधी तनख्वाह मैं लिया करता, बाकी छुट्टी। फिर बदली होगी, बदली के होगी, आपस में स्टाफ ने न्यू देख के, भाई, यो तो तड़के ही लिकड़ जा है, बालक में गैल ले गया, क्यों ज्ञान होया पाछे एकदम मेरे कसूती बीमारी होगी। वह आखिरी बीमारी थी, ड्रामानुसार सारी बीमारी मेरी खत्म करनी थी, वो कसूती होगी, भाई, यो मरेगा, इसने किसा भगवान मिल रहा है, बेरा ना यो के हो गया इसका। आड़े व्हीकल थे नहीं, रेहड़ू जोड़ के महम तै लेके उड़े तै बस में जाके न भ्याणी। मामूली ए बात थी। उड़े मैं भंडारी के जाया करता, डॉक्टर के। उसने जांदे कह दी, लासी पी, दही की लासी बना के प्याओ इन्हें। ठीक हो गया। फेर कमजोरी तो आ ए गई, छुट्टी खत्म होगी। मैं मखा, मेरी माँ ने बोला, मखा, मैं इन्हें ले जाऊं, मेरा भी रोटी पाणी की ये सारी तसल्ली होवे कोनी। या तो रूसगी उस टाइम, जब तक यो नहीं होया था, ब्रह्मा बाबा का नहीं होया था, उससे पहले की बात। कई बार ऊपर नीचे हो जाए, थोड़ी समझण की कोशिश करियो। तो वा नाटगी, मरोड़े में थी ना जब, तो आडी चाले थी, मैं कोनी जाऊँ, बात में चीत ना कि मैं के रहूँ इसके धोरे। म्हारी माँ उसने लागी गाल धूपड़ देण। अक ले जा तू, ये बालकां में मोह पड़ जागा, अर ना तो भी लिकड़ जागा। जब वा उसके धमकाणे तो बोला, ठीक सै, डगर जाएंगे। तो पाछे उड़े उसने वो ब्रह्मा बाबा का साक्षात होया, पाछे वो फिर ठीक आ गई। तो फिर आड़े ट्रांसफर हो गया मेरा केलंगे, बदली होगी। क्यों स्टाफ में चर्चा होगी, भाई यू बात करता नहीं किसे ते भी, बेरा ना के बना, तड़के उठदे ए लिकड़ जा जंगल में, टिब्बियां पे बैठदा मैं। आँख खुलदी ए 3 बजे, 4 बजे, कै बजे उठदी ए मैं, कदे उस टिब्बे पे, कदे उस टिब्बे पे। जब स्कूल की पहली घंटी बाजदी, जब उतरता। इतने निरंतर योग में घंटियां का मामला था। पूछदी वा, किते देख्या? बोला, आज तो उड़े बैठा था, आज उस न्यू जंगल। स्टाफ में, गांव में चर्चा होगी कि भाई, ये तो किसे तै बात नहीं करदे, पढ़ांदे कोनी। सारा स्टाफ, वो चेक आ गया, एसडीओ आ गया लुहारू ते। तो उड़े मीटिंग बुलाई, गांव आले भी बुलाए, और गांव आले ने सारा स्टाफ की शिकायत कर दी, अक इन्हें सारे ने ठाओ। फिर बदली होणे में केलंगे होगी मेरी, केलंगे गुआंड। तो घरां आए, घर चार भाइयां का सीर का घर था पुराना, समरुआवा कोई नहीं उसने, और टूटा फूटी कंडीशन में हो गया, क्योंकि सारे और तीनों भाई बाहर थे, अपने अपने बालकां ने ले जा रहे थे। तो आड़े ये मखा इब रहण का भी झंझट हो गया, मकान का बंटवारा करना पड़े, उसकी कीमत धरी, मन्ने वो भीतरला राख लिया, माई तुरंत रहण ने तो चाहिएगा, प्लाट में बनाना पड़ेगा, और या मुश्किल हो जाएगी। पीसे थे ना, एक ढंग तो बैगरी पार्ट आ गया वो, ज्यूकर यग में बैगरी पार्ट आ गया, मेरे खातर वो बैगरी पार्ट आ गया। क्यों घर नहीं रहण ने, अर केलंगा रवे क्यूकर गुआंड में? के राजा भूंडा लागा आड़े इतनी दूर, 3-4 कोस पर रवे और बड़म्बा का आदमी उड़े रवे तो ठीक लागे के? तो वो जिसा भी था, वो मरम्मत सी करके उसमें रहे। फिर इसके चिंडी चढ़गी, म्हैंस लूंगी। मखा म्हैंस का ब्योंत तो कोनी, म्हैंस तो पहला म्हैंस ने जाड्या में बांधेगी कड़े, और आपां रवांगे कड़े, घर पहला चाहिएगा ना। कह दी तो कह दी, म्हैंस ले ली। दूसरा एक म्हारा भाई था और वो दुआ के लग्या, इनकी म्हैंस ले लो, भाई म्हैंस बांध ली। अब बालकां ने दूध प्याऊंगी मैं तो, तो ये वो बोझ हो गया सिर पे। घर बनाण की हूँ चिंता थी। किसे ने मैं इतने 3 साल में मैं सबने भूल गया गांव में। यो और कसूता काम हो गया कि बाबा के पुरानी दुनिया ने भूलो, मैं ऑटोमेटिक भूल गया। मुश्किल ते याद करना पड़ा, कोई नजदीक के थे मर्ज करके ना। और उसमें या कमाल की बात थी, एक बार जिसते मिल ली, जान लिया, उसने भूले नहीं। म्हारे खातिर या बड़ी न्यू या दीदी हर में, उसके जाया पाछे कोई आवे, मखा कौन थी और कौन था, क्योंकि श्राद्धां में आवे हैं ना, जजमान तो आवे हैं, हम सीधे लिया करां। तो वा थी जब तो आप पे क्यों उठ रही थी, सब नै जाणे, कई कई देर तक उनकी बात सुणे, खूब रस लेके सुणे, वो भी बड़ी राजी। अब दादी बामणी तो बड़ी सही है, खूब बतलावे। वा जाया पाछे इब ना दीदी बतलावे, ना मैं जाणा ही कोनी। मैं पूछूं, माँ कौन थी या? बोल्या, न्यू ना पूछ्या करे। कोई आ रही हो उस आगे तो जमा ए ना पूछ्या कर, क्यों मन्नै के बेरा किसे का? ज्यूकर तन्नै नहीं बेरा, मन्नै नहीं बेरा, उसकी माँ नै बेरा सबका। मखा खामखा ये न्यू जाणेंगे, देख हमनै जाणदे भी कोनी। हम तो आए भी ना आवां मौस नै, अरे ये जाणदे भी कोनी, तो इसलिए न्यू कोनी पूछणा। बताऊंगी तो मैं न्यू बताऊंगी, हाँ मेरी भाभी थी। और या भी मेरे ही केस। लेकिन वा रही, उसने बहुत अच्छे ढंग तै you department संभाला, सब संतुष्ट थे। उसके बाद धीरे धीरे खिसक गए, भाई ये तो बातें नहीं करते। और सीधा एक मुट्ठी चून खातिर 1 घंटा खराब करण खातिर आवे, अपना सारा भड़ास काढ़ जा जो भीतर अपने घर के दुख थे वे। देण लेण नै किमे नहीं, 10 रुपया तो फालतू कोई दे नहीं। तो यो हाल था। तो फिर आगे किलंगे तो बलम भाई, मैं तो, एक इसका भाई था मोखरे का, उसकी बुआ थी मोखरे, और रामफल डॉक्टर, वो आड़े दुकान कर रहा था डॉक्टरी की। तो उसने बेरा पट्या, भाई मामे की लड़की है या रहे हैं, और ये, तो उसका आना जाना, उसने मेरा ढंग देख्या, क्योंकि मैं और ढाल सै। तो उसने देख्या, यो तो काम का दिखे है, तो वो अपनी दुकान में बैठाण लग गया। मन्नै और बैठने जगह नहीं थी, उड़े बैठण लग गया। धीरे धीरे परिचय होंदा गया एक दो का, फिर वो सुणदी सुणदी भाई सुणाण खातिर ज्ञान शुरू हो गया, घर में आना जाना हो गया। पर वो कसूता था वो डॉक्टर, म्हैस बांध्या पाछे न्यू देखदा, गोली गाली लेणी होंदी तो दे देंदा उतरी हुई गोली। अर दूध कढ़ाणी में तो आपे घाल ले जांदा, उसकी बाण होगी। और ना हो जब भी घाल ले जांदा। इस चीज की उसने बर्दाश्त नहीं हुई कि यो तो ठीक कोनी, यो दूध ने घाल ले जा है। भाई है तो के होया, न्यू के पर पड़े है। हैं? ना, इब थोड़े दिन होए, गुजर लिया। हाँ। तो न्यू बोली के आड़े क्लास है या, आड़े तो ठा दे, दूसरी जगह इसकी दुकान में ला दे। उसने कौन सुहाई के आड़े यू सड़दम हो गया घर में। मखा या अच्छी बात कोनी, या ईश्वरीय क्लास है, मखा भगवान की क्लास है, या घर में बहुत अच्छी रहे, मंदिर हो जाएगा घर अपना। ना बोला, ठीक कोनी आई। दर्द उसका यू दूध ने ले जा है। आवे जे भाई। तो उसकी दुकान थी उस दूसरी गाल में, बोला, ठीक सै, उड़े ला लेंगे। तो उड़े देख्या उसने, जो अपने जिज्ञासु थे बाबा के बच्चे, उनकी खाल खींचण लाग गया। डॉक्टर था ना, दवाई दे घणे, पीसे मन मर्जी घणे लेवे। फिर मखा यो तो नुकसान करे है, अच्छा कोनी यो काम तो। फिर उसका समझ में आ गई, ना ठीक सै, घरां ही ला ले अपने। फिर घरां क्लास शुरू करी। पहला तो पाँच छः युगल जोड़े आए, बजाना ते ज्यूकर एक दो तीन कुम्हार थे, वह युगल थे, और ये बजाना ते थे, कुछ उरान ते थे। न्यू दसेक की क्लास शुरू होगी आपे। तो मुरली सुणांदे और उनमें घर बनाण का टेम होया, मखा भाई, एक कुम्हार भट्ठा लाया करदा। उन्नै बोल्या, "ईंट तो मेरे पास है, मैं दे दूंगा, और तनख्वाह में तै पीसे मन्नै देंदे जाइयो।" मैं, "ठीक, देखो बाबा, फेर क्यूकर बात नै ठीक ल्यावै।" पीसे थे नहीं, मैं स्टाफ में तालमेल, स्टाफ बड़ा था किलंगे, कोई 40-45 का स्टाफ। मन्नै उनमें टटोले, मखा, "भाई, किसे पा ब्याज का लोभी कौन सा है जिसकी तनख्वाह बचदी हो, उसमें पा जांदे मन्नै।" कह दे, "तेरी तनख्वाह दे भाई, तू कहेगा उस महीने ले लिए तेरे।" न्यू बदल सदल करके मन्नै इसा कसूता काम चलाया, गांव में मेरी कोई लेन देन नहीं था। तो यो हो गया खेल। फिर बैल है, बैल की बहनजी थी सेंटर पर, उसनै बेरा पट गया, "यो इंदर भाई तो गीत गावै है।" क्यों, मैं धन धन सतगुरु में था जब गीत भी उनके गाया करता, गुरु वाले सत्संग के। उसनै बेरा पट गया, उसका सेंटर था बैल। या इनकी थी, अपने जो ज्ञानामृत की बहनजी नहीं थी, हैं? उर्मिला और शकुंतला ही है जो दोनों बाहण थी। तो इनकी मौसी थी वा, तो वा बुलांदी मन्नै, और उड़ै बैल में बुला बलू के सत्संग उसका उड़ै सेंटर पे जमांदी। ये जब बल्कि छोटी थी उर्मिला, तो शकुंतला थोड़ी सी बड़ी थी, वा ब्याह राखी थी स्याणा पोते। उनकी एक एक की कितनी कहाणी। स्याणा पोता उसका सुसरा मास्टर था, दादेसरा भी किमें था, ला के या लांदी। इसनै मेरे आगे कही, "भाई, के न्यू न्यू बन रही है, मेरे तो कोनी लागण देंदी।" मखा ले, मैं तेरे सुसरे नै समझाऊंगा और उसनै आबू ले जाऊंगा, दिखावांगे, उसतै समझ में आओ। और मन्नै कोशिश करके मैं ले भी गया उसनै, जब जाके उसका पाटिका होया। अर या छोटली थी, या तो और भी छोटी थी, एमए करया करती। बाद में या भी संपर्क में आई, फिर या मधुबन चली गई। तो आगे 2 मिनट का होया भाई, इसा मसला छेड़ दिया, ये तो घणे दिन में पूरा। अरे भाई, मोटी मोटी खास बात तो रहेगी। इसकी ताकत इतनी थी, मैं सेती ले जांदा ही प्रदर्शनी में। शुरू शुरू में थोड़ी गैल नै खिंचांदी, फिर न्यू हो गया, मन्नै खड़ी करी और भी तो उनके है खड़े करने के, कि मैं सीख रही थी और माता आन लागी पाछे। ये मखा या आड़ै घरां बैठी तो क्यूकर होगी, रिश्तेदारियां में समझावांगे ज्ञान। मखा ये थोड़े से 5-5, 7-7 मिनट खड़ी होना सीखें कि मैं बोलेंगी, वो बोलेंगी, नहीं तो मैं बोलूँगा। मन्नै तो धकते कहना है यूँ था, और के मैं भाषण देना सीख रहा था? मैं कड़े सीख के आऊँ था? मास्टर कड़े सीखण जा हैं? मास्टरां में मन्नै देख्या है, उन्होंने पीटे, उन आगे भाषण नहीं दे सकते, बोल नहीं सकते इसे। लेकिन मन्नै बाबा मिल रहा था, मैं तो सीधा या कहूँ, "भाई, खास बात तोड़ की सुन लो, मन्नै भगवान मिल रहा।" कोई न्यू कह दे ना, न्यू तो मैं भी कह दूँ, तू कह के दिखा दे, तू एक दिन कह के दिखा दे। और मैं घणे साल हो गए, रोज कहूँ, सारे दिन कहूँ, या कह के दिखाओ कोई भी, किसे में हिम्मत हो तो कहो। इस ढाल की खरी खरी कहंदा, किसे की हिम्मत नहीं होती बोलण की। मखा मैं मिल्या हूँ और मिला सकूँ हूँ, बात लाण की के जरूरत है, हिम्मत हो तो चालो मिलाऊँ। मैं ये खरी खरी बात, पांच सात बात कहंदा, यूए भाषण था मेरा। तो उसका कसूता असर पड़ता, क्योंकि खरी सही बात थी, सरल शब्दां में थी। तो धीरे धीरे यू संगठन फिर एक एक गांव की एक एक कहानी है। जितने गांव हैं, शायद ही कोई छोड़्या हो, फिर तो मन्नै बाड़ा धर दिया, पीछे मुड़ के ही नहीं देख्या। अर सीखता गया, बोलना सीख गया, तो और के करूँ? माता जी सेती जान लागी, मन्नै इसा लाग्या मेरे गैल कमांडो है। बेरा था मन्नै या किसे नै कहण नहीं दे किमे भी मेरे खिलाफ। तो या कसूती ताकतवर थी, इसलिए पत्नी जो है ना, वो ताकत है। आदमी की, रक्षक है। आदमी रक्षा नहीं करता उसकी, वा रक्षा करे है बाहर लिकड़ां पाछै। तो उसकी विशेषता का तो फेर ओड़ कोनी। बाकी खेती करण में माहिर, कमाण में ठाली ने, भैंस बांधूंगी, मेरा भी चक्कर बांध दिया, मैं भी भरोटी ढोऊं। अक तू उड़ै तै किलंगा तै आवै जब न्यू उनको गोसाणा धोरै आके तू ठा ल्याइए, अर मेरी मैं काट के गेर आऊँ, मैं अपनी ल्याऊंगी, तेरी काट के बांध के गेर आऊंगी, मैं भी ला लिया इसमें। अर एक जो घणी कसूती बात यह थी, उसमें संबंध निभाण का कसूता गुण था। मैं तो उपराम था, बाबा मिलदे मेरी ओर तै तो सारे, कोई रिश्तेदारी में कितै ओड़ मेरी रग नहीं रही। बाकी वा एक नै भी नहीं छोड़े ना, छोरियां कै भी जाणा, उड़ै भी जाणा, सारी रिश्तेदारियां नै निभावै। अर निभावै के हूँ, सारी संतुष्ट हों उसतै। म्हारी बाहण भी न्यू कहण लागी, म्हारी माँ के मरी, तू तो माँ ए होगी म्हारी। इतनी संतुष्ट कर देती। आज बाबा ने ज्यूकर कहा ना, संतुष्ट मणिया, उसमें या कसूती बात थी, संतुष्ट करे देंदी। सारे रिश्तेदारी उसतै बतला के राजी होंदे। मन्नै जरूरत नहीं थी मेरी, ना मेरे तै कोई बतलाया करता। किते रिश्तेदारी में जाणा होंदा, चाहे मरण का हो, चाहे भात का हो, क्याहें का, देख मखा तू आगे ही, ईब आगे तू, मैं पाछे हो गया। शुरू में ब्याहण गया, जब जब आगे होया था मैं तो। पाछे हुआ है। तो बाकी ईब ज्यादा समय नहीं लूं, एक आपके लिए संदेश है। जिस तरह वा अनपढ़ थी, किमे नहीं जाणे थी ज्ञान के बारे में, और आज सब कितना ने कही है भाई, वो इतनी विशेषता थी, म्हारे तै यो सिखाया, और वो तपस्वी मूर्ति, ज्ञान की, गुणां की चर्चा हुई ना। आपकी भी कोई करे, आप इस दुनिया तै जाओ तो आपके पाछे भी करणीय पैदा करके जाओ। समझ में आई? असली श्रद्धांजलि या है, उसको फॉलो करना। कि मैं 100-50 आपके पाछे भी करणीय तो हों। ठीक है, चलो आज इतना है, फिर अवसर आओगा जब।